के लाइन मारल देखा रहा है और से सीधा देखियो हमर लीची मजर रहले बांध और एनी हमर घर गलती से हाथ छूट गए तो सीधे डुले कैसे कर दे तो हमरा लगे हमरा सबके पूरा दूरा और चेन देखियो गाड़ी लके आब तो कनी आरामे से हर जगह देख रहल छे। बाकी ई चीज के लगे एगो मीम्स खूब वायरल होय छले मुखिया। तो हे गाइस केहन छी अहाँ सब, आशा कर रहल छी बढ़िया से। बाकी हमरा सबके तो हालत एकदम खराब है। चलू देखबे छी की भ रहल है। बाकी अखन तो शाम भ रहल है। विचार तो रहे सब दिन सुबह से ब्लॉगिंग करे के, लेकिन अखन भ रहल है शाम और किया अखन चालू के लिए बतबे छी सब कुछ आइ के ब्लॉग में। बाकी चैनल पर पहले बेर लिए तो सब्सक्राइब कर देबे, अगर फेसबुक पर देखे छी तो पेज के फॉलो कर देबे। ये देख रहल छे सामने में माइट के ढेर, ई छे कमला बांध और जहिया से ई पर काम चालू भेले ने पूरा परेशान को कर रख देने। देख रहल छे सुबह से ही पूरा आई समय छले ई सब राखल, सब कुछ हटबे हटबे अखन तक शाम भ गेल। और पूरा ओई साइड में लकड़ी उकड़ी है, सबटा हटा हटा के कात में रखलिए। ये छले लकड़ी सबटा हटा के ओई कात में रखलिए और पूरा फेर से माइट देना चालू कर देलके और एकरा स्लोप बनौते। और ये माइट ढाई के पूरा बीच दूरा पर चलते और पूरा देखियो हमर गाय सब है बांधल है, सब में सब सामान सब उठा उठा रखलिए और भंगा सब के ऊपर में ल जा कर रखलिए। और ये छले पूरा कुट्टी के ढेर तो पूरा ओकरा ए घर में ध देलिए और ये पूरा घर भर चुकल है कुट्टी से। और देख रहल छे पूरा फेर से माइट देना चालू भ चुकल है। पूरा देखियो माइट कत तक चले ले, पूरा अत तक ठेक गेले। पुरना हमर घर छे ओकर पिलर है आ एकरा टारते तो पूरा माइट ए सब में चल होते, एकरा सब के हटवा पड़ते फैन से। और एमहर देखियो माइट जे गिरोल के तो लुच्ची के ठार तोड़ देल के और पूरा अब हमर लुच्ची देख रहल छे मजेर रहल है। ओई साइड में देखियो मज्जर है भगा, ए साइड लाइट आब रहल है नहीं देखा रहल है सही से, ए सब में पूरा मज्जर भगा। चलो ऊपर ल जाय छी बांध के। तब देखियो बांध अतेक चौड़ा है के बावजूदो एक हाथ में माइट दोयल जा रहल है। और ये अभी चूना के लाइन मारल देखा रहल है और ये से सीधा स्लोप बनते नीचा के तरफ और ये पूरा माइट पसार के ल जेते नीचा। अभी ये सब में माइट गिरोल के और एनी बाकी है उ हमर घर बुझाइए ओहो पर माइट पड़ते बुझाइए, अब हटबही पड़ते घर। वो आम गाछ के ठार पर जब माइट पड़ले ने तो घर के एल्वेस्टर पूरा नीचा देव गेले, खुट्टा पूरा टूट गेले ओया के। और चलू अब लुच्ची गाछ देखबे छी, लुच्ची गाछ मजरल है से देखियो हमर लीची मजर रहले। बाकी अभी जे माइट पड़ले तो उ ठार होता वाला पूरा टूट गेले। अखन और ये माइट पड़ते, अब बाकी अपन अत ढलान बनेबे तो और ये माइट दिएबे ताकि गाड़ी चढ़े वाला एगो ट्रैक्टर जैसे आब जा सके ततेक चौड़ा ढलान ये बनबे के। अखनियो देखियो जेसीबी ओता काम कर रहले, यानी पॉपुलेन है बड़का चेन वाला, वैसे काम चल रहा है। एमहर देखियो बांध और एनी हमर घर, घर से ऊंच बांधे भ गेले पूरा। भैया देख रहल छे गाछ पर जे माइट पड़ले ने तो पूरा घर के जो एल्वेस्टर भाग से तो एल्वेस्टर चदरा वाला है, ते दुआरे देख रहल छे पूरा ठार तर में दबा के एल्वेस्टर टेढ़ भ गेले। और एमहर देखियो पूरा गाछे पर माइट उल्टा देने है। अखन ई जे लाइन मारल है अय से पूरा नीचा ठेलते। और एमहर अपन पुआर सब राखल है, सब के बुझाय अब झापा जेते। हुआ छले आम गाछ एगो वो पूरा टूट चुकल है। ओनी आलू है, आलूओ सब में पूरा में माइट चल जेते। केला चलू एक कात देखबे छी केना है केने, सेम ओनाही इहो कात करते। बाकी देखियो जीएसपी भेल छले तो जीएसपी के हाल देखियो, जब एकर चेन जे चलले तो पूरा रोड उखड़ पुखड़ गेले। एक कात देखियो केना स्लोप बनबे, सेम ओनाही ओहो कात बनते। अभी चलू चले छी चेन वाला जेसीबी ओता चल रहले किरान ओई जगह पर चले। कहली तो जहिया से बांध बनना चालू भेले ने तहिया से कहियो चैन से नहीं रह दिलके, कुछ न कुछ होते रहे। आ हटबे वाला सिस्टम तो सब दिन कुछ न कुछ बांध पर राखल रहे, ओकरा हटबही टा पड़े। और अखनियो उम्हर चल रहल है मिट्टी के स्लोपिंग, अभी जा रहल छी उम्हरे। बाकी जब तक ये रोड फाइनल नहीं हेते ने तब तक ये परेशानी हमरा लगे सब दिन रहते। जहिया पिच फाइनल भ जेते तहिया जाके हम सब चैन के सांस लेबे। मतलब रोड के सामने के घर बहुत बढ़िया है तो बहुत बेकारो है। सबसे ज्यादा परेशानी झेल पड़े रोड के नजदीके वाला के, दूर रहे ओकरा कोनो ने, जेकरा घर के आसपास में ढलाई उलाई या 8
फीट या 12 फीट रास्ता बने ओकरा तो कोनो टेंशन नहीं, लेकिन जेकरा घर ल चौड़गर रोड है ओकरा बहुत दिक्कत हुए। जहिया भी कोनो काम हुए तो पहले जे भी आसपास सामान तमान रहे सबके हटबी पड़े। अभी हम पहुंच गए जेसीबी ल, चलू देखबे छी जेसीबी की कर रहल है। देखियो स्लोप तो कैले छले, लेकिन अखन पहले जते केने छले अखन ओहो से ज्यादा वो पूरा माइट के नीचा ल जाए है सहला के। और ए कात तक कनी कम है, ओई कात देखबे छी। बाकी देखियो पॉपलेन के ऊपर में सूतल कता है, अगर गलती से हाथ छूट गए तो सीधे डुले कर चल जेते नीचा। और एकदम खतरनाक तरीका से कर रहल है काम। चलू ओई कात देखबे छी अखन की भ रहल है। ओई कात तक कनी कम केने छले, ए कात देखियो स्लोप कते के पूरा अत से लग एकदम नीचा तक लगल माइट के ठेल। और एना जे कर दे तो हमरा लगे हमरा सबके पूरा दूरा पर चल जेते माइट पसेर के। देख रहल छे। और जीएसपी के हाल देखियो की भ गेले, पूरा जीएसपी उखड़ चुकल है। पर फिर से रोलर चलते ते के बाते ही बैठते पूरा सख्तर गड्ढा उड्ढा भ गेले। केला एकर चेन हेते है ने, चेन पूरा जीएसपी के उखाड़ देलके। जखनिए घूमबे त जीएसपी उखड़ लगे, अब पर रोलर चलते तब बैठते। ये देखो टूटल कत है, खतरनाक। पॉपलेन के चेन देखियो कते खतरनाक है। और यह अगर ए पर चले है अगाड़ी देखबे छी, देखियो पूरा जीएसपी उखड़ चुकल है। और चेन देखियो, और ये चल रहे तो देखियो जीएसपी के हाथ। और ए पर जे गाड़ी हनहनौने होते तो पक्का है ओंघरा के खसल है। केले गाड़ी जकर भी देखे छी अखन 60-65 से कम नहीं रहे। सब तो बुझे है कि एकदम रोड तो बैठल है, लेकिन अखन काम चल रहा है। देख रहल छे रोड के हाल अखन की भेल है। और ये बहुते अनहनौने अनचेक में का मारते ब्रेक पिछड़ के जेते सीधा नीचा। और सब में देख रहल छे केला के गाछ सब छले, सब के छिछला के नीचा क देने। और पूरा नीचा तक आब कते नीक लाग रहल है देखे में, देख रहल छे। और जहां फिर वर्षा हेते तो पूरा ढह के चल जेते नीचे, कतबो अखन चिकन क देते बाद में रहते ओहने। और पूरा बांध आब देख रहल छे एकदम क्लियर लगे, ओइया से ओइया पूरा देखा रहल है। और कनिक दिन बाद ए पर पिच भ जेते। अगर आसपास के आदमी छे और ई वीडियो देख रहल छी त ए पर गाड़ी ल के आब त कनी आरामे से। हर जगह देख रहल छे जीएसपी पूरा उखड़ चुकल है। और जब तक ए पर रोलर नहीं चलते तब तक ये रोड ओते बढ़िया चले लायक नहीं रहते। गेला हर जगह देख रहल छे। और ए पर गाड़ी रनिंग में होते तो रोडी पर जते तखनिए पिछड़ते। और अभी चले लिए जेम्हर माननीय मुख्यमंत्री जी आल रहे ओई साइड में, उम्हर जेबे नहीं, बस अपन ये खेत है वो खेत देख कर रिटर्न घर भ जेबे। तो अभी आल छलिए अपन खेत देखे ले, केला खेत में है वृक्षारोपण भेल। देखौनी छलिए ओकरो ब्लॉग, और में बकरी तकरी छोड़ दे तो उ देखे ले चले लिए। और देख कर अब रिटर्न जेबे। एम्हर देखियो बैक कैमरा से देखबे छी, एम्हर देखियो एम्हर स्लोप नहीं बनल के तो एम्हर के रोड देखियो पॉपलेन पर नहीं काम कल के तो पूरा रोड एकदम बैठल है। एम्हर गाड़ी एकदम रनिंग में जा सके, लेकिन वो आदमी सब जे देखा रहल है वही से उम्हर भेले स्लोप के काम, तो वही से उम्हर रोड एकदम खराब भ चुकल है। पॉपलेन एम्हर से एम्हर जखनिए भेले ने पूरा जीएसपी उखड़ चुकल है, देखबे के लिए ब्लॉग में। और देखियो गाड़ी सब कते के स्पीड में जा रहा है, अते के स्पीड में जेते तो स्वाभाविक बात है कि गाड़ी स्लिप मारते। केला पूरा रोड उखड़ चुकल है, या स्लिप नहीं मारे तो आसपास में जो आदमी खड़ा है वो रोड़ा भ सके चक्का से उड़े। और वो जब रोड़ा उड़े है ना तो इ नहीं देखे है कि के है खड़ा के नहीं है, सीधा लग सके या गाड़ियों वाला के अपनो लग सके। ए दुआरे कनी ए पर सावधानिये से अखन चलू, पूरा रोड बन जेते तेके बाद तो हनहनले चलबे करे है। बाकी ई चीज के लगे एगो मीम्स खूब वायरल होय छले मुखिया जी वाला। मुखिया जी कहे छले कि हमरा पंचायत में हम रोडे नहीं बनौने छी, कैला कि ने रोड रहते ने एक्सीडेंट हेते। जखनिए रोड बढ़िया बनल रहते तो गाड़ी तो एकदम हनहनौले जेते, आ रोड नहीं रहते बढ़िया बनल तो एकदम धीरे धीरे बचा के जेते। तो वह बात है, तो गाड़ी अखन बचा के जेबाक चाहिए। अत से उम्हर रोड एकदम बढ़िया भ गेल है, ओनी जेसीबी नहीं चल रहे, यानी पॉपलेन ओनी नहीं चल रहे तो ठीक है, लेकिन एम्हर काम भेले तो देख रहल छे पूरा अखन उखड़ चुकल है जीएसपी। अब ए पर रोलर चलते के बाद ही कामयाब है। अखन जा रहल छी अपना गांव पर, और हम और अविनाश आल छलिए तक अपन खेत देखे और वापस भ रहल छी। तो और की देखो है ब्लॉग में, मिले छी कल सुबह कल के ब्लॉग में।
और अखन शाम होए वाला से भ गेल है और जा रहल छी गाम पर और अखन कुछ काम बाकी है केले अखन ही जेसीबी देख रहल छी एमहर काम कर रहल और धीरे धीरे पहुंच जेते हमरा घर ल तो ओ यह बहुत सामान अभी हटबे के बाकी है तो जा रहल छी अखन उ सब हटबे ले और